अरे तू क्या टेंशन करे है? शाम ने थैली म्हारी तरफ हूँ। आज पांचवों दिन है और मैं जासूं सासरे, बठूं लाऊं 200 रुपया और पछे आपां करसां मजा। ठीक है नी? थे तैयारी करो, मैं आऊं शाम ने। ले भागवान है। हाँ। ले वो तो खाली पड़ियो, इरे मांय 500 रुपया घाल, नी तो फूंफे ने खाली दे गयो, नी तो बड़ बिचर ज्याला। ये बिचरण दे आगे, ए लो 500 रुपया। हाँ। आओ पार्टी जाओ। आओ, आओ। चला। अरे, कमरे में बैठा। कुण है शाणो? पाटियो जीजा जी। हैं। भाई रे, वो थाने जीजो कोनी सुधरे। अब सुधर जासी। कियां? सीख लेणा है ने। हाँ। अब बाने साचकी सीख देस्यां। साचकी सीख? तू मांय कॉपी पेन लेर आ जा। ओके। जा, जा। आज री सीख। ले भागवान, आपणे मन में जित्ती बातां है नी, सारी की सारी कागज में लिख दी। अब वो कागज लिफाफे में घाल, अगले ने दे देस्यां, अगलो घर जार जीं खोलसी, पढ़ लेसी, समझ आ जासी। हाँ शाणो, तू तो ठीक दिमाग लगायो हो। आ तो भाई बात होगी, सांप भी मर गयो, लाठी भी कोनी टूटी। तो पछे इयां हळके में लेवे के तू मने? आज तो मने साची ध्यान पड़ गयो, म्हारे ससुर जी के 1994 में छोरो नहीं, हीरो पैदा होयो, हीरो। ले, तू लिफाफो घाल दी बीं में, अर बे तो अभी तक के उठे, तू आने थोड़ो जीमा जूठो करा दी, जी तो हूँ बाजार कानी जा रहा हूँ, ठीक है? हाँ। ठीक। ओ 500 रुपया को लिफाफो तो फूफो जी को, आ थाली भी रख दां, अर हूँ जित्ते कपड़ा धोई आऊँ, बे आवे। ओ सागे क्यों ले जाऊं? ओ भी बठे रख दूं नी एकर। अब आएगा मजा। थोड़ी देर बाद। अरे तो थोड़ो पैर परणे ही कर लियो, म्हारे अड़न लाग री, दिखे कोनी थाने? फूफो जी के अड़न लाग रियो है। नीचे नाक हो गया, खूणे पर तो बैठो हूँ। खूणा बैठो, ठा ही कोनी फूफो जी के कियां होवे मान सम्मान। फूफा बणो तो ठा पड़ी थाने। ओहो, जीजो जी, पावणा एक सागे, क्या बात है। अरे राम राम साळा बाबू, राम राम। देखो थे टाबरिया जे सेवा करी है म्हारी जी लगा के, हूँ तो पूछणो ही भूल गयो के म्हारा साळा बाबू किने। थे खुश हो तो? अरे एकदम काठो खुश हूँ मैं तो, थे पूछो ही ना ना। ठीक है, अठे बैठे के करो थे, मांय चालो, अठे तो थाने माछर चक ले ज्यागा। पहली बात तो आ के देखो मांय अंधेरो बहुत है, मांय बैठा जे मैंने कह्यो थे बाहर आओ, मांयने बैठा दिखो ही कोनी। मजाक करने की आदत गई कोनी थाकी। अब ठीक है, और फिर बात देखो, कभी इतनी की भी हिम्मत कोनी जिको म्हारे सागे बातां में झक ले, और माछरां की सा के डोले जिको फूफो जी ने चक ले। के बात है, के बात है, थाकी तो बात ही निराली है। हाँ, निराली बात, निराले काम। अब देखो साळा बाबू, मने थोड़ी सी लेट हो री है, काफी देर होगी, सेवा ही बहुत करी और करी है, तो मेरे अब थोड़ो सो लेट वालो काम है, तो मने जाणो है थोड़ो सो वो। अभी देखो 2 मिनट, थे तो पावणा रात रात रुकोगा? ना, ना, मने जाणो है, लेट हो री है। हाँ। चलो फिर अभी कर दूं मैं दोनों। हाँ, टिकट हम काल करा दो। अब आएगा मजा। अरे बीनणी, बहुत तारीफ सुणने मिल री है बेटा। भाई कोनी कठे गेड़ा है, सिखा साखा की तैयारी तो पूरी कर राखी लागे। अच्छा, दोनों की धर राखी है के? 500-500 रुपया, चलो, बढ़िया है। लो सा जीजा जी। लंबो काढ़िया बोलो। हाँ, फूफो जी बेगा बेगा आवता रहे जी। हाँ। लो। आ जाओ पावणा। बाकी थारा भी एक कड़ू नया नया चोचला सीख्या हो थे लिफाफा में। देखो, अब म्हे हो गया बूढ़ा, अब लिफाफा में क्या है, जिकी चीज है जिकी खुली दे दी, सामी दे दी, और क्या दिक्कत है? आइए, आइए। आइए, आइए। थे ही घर रा पावणा हो, म्हाने सगळा ने सुहावणा हो, पण आ पावणा थारो रोज रोज ही आवणो, म्हाने लागे खावणो। मैं बातां मुंह पर बोल कोनी सकां, जण थाने खत में लिख कर दई है। ई वास्ते आज री खत में समझ जाए कि रोज रोज सासरे कोई अगर सीख लेण आवे तो बा सीख नी, भीख के लावे और मैं पोसावां कोनी। अरे मन्ने ठा हो के जी ढंगा थे सेवा चाकरी करण लाग रहे हो नी, तो जरूर कोई मोटो है गोल, और घंटा में नहीं तो 2 घंटा में जरूर दिखाओगा थे डोल। अरे डोल दिखा दिया। अरे मैं देख्यो दाल में कालो है, अरे दाल में के कालो है, तो दाल ही पूरी काली है, थे बेइज्जती करियो म्हारी अठे। अरे फूफो हूँ फूफो, झुकूं कोनी साला, और थे ऐ सीखां दे रहे हो मन्ने कागजां में लिख लिख के। अरे थारे वास्ते कोनी हो। तू चुप रह गंदी औलाद। आज मन्ने ठा पड़्यो कि 1994 के मायने इस साले के हीरो पैदा नहीं, और गई बीती औलाद पैदा हुई। अरे पावणा। पावणा अब खावणा हो गया ओ सालड़ा। सालड़ो? हाँ जी, कुतिये को कुतड़ो होवे, गधिये को गधड़ो होवे, बियां साले को सालड़ो होवे। अरे फूफो जी, समझो तो सरी, थोड़ा ठंडा हुओ। अरे काई ठंडा होवे, हैं? ठंडा हो फूफो ठंडा। अरे फूफो जी तो मरे बाद ही ठंडा को होवे नी, क्योंकि थार जिसी गंदी औलादां इसा सासरा, इसा सगा प्रसंगी मिला, कियां ठंडा होवे आदमी? अरे फूफो जी, ओ लिफाफो थारे वास्ते कोनी हो, ओ लिफाफो तो आरे वास्ते हो। ए रोजीना रोजीना सीख लेवण आवे नी, जण आरे वास्ते लिख कर तैयार करियो, पर बापू रो हाथ चेंज हो गयो। अरे चाल रे काल री लूंकड़ी, बिरखा भारी है, बहाना राख तेरे कने। और साला बाबू, हमें थारी माँ रे जाम्या तो थारी बहन ने यार बताया। जीजा नहीं, फूफा हूँ मैं। जी हाँ, मैं हूँ फूफा।